दारू पिए बर व्यक्ति ह चुरा लीच एम्बुलेंस। छत्तीसगढ़ के कोरबा जिला ले एक हैरान करे वाले मामला सामने आए हे, जिहां दारू पिए के लालच म व्यक्ति ह अस्पताल म खड़े 108 वाले एम्बुलेंस गाड़ी ला पार कर दीच। बात अइसे हे कि मोबाइल स्क्रीन म दिखत ए आरोपी बाबूलाल मिंजवार ह दारू के नशा म जिला मेडिकल कॉलेज ले अउ शराब पिए बर अपन दोस्त मेरा मड़वारानी जाए के प्लान बनाइच। फेर जाए के साधन अउ जेब म पइसा नइ होए के कारण एह अस्पताल म गाड़ी खोजे लागिस। ओही बीच एखर नजर एक एम्बुलेंस म पड़िस, जेखर चाबी घलो गाड़ी म लगे रहिस। मौका देख दरुहा एम्बुलेंस ला चालू कर जइसे तइसे गेयर लगा लहरात लहरात ओला आगे बढ़ाए के कोशिश करिस। फेर एम्बुलेंस ला आंय बांय चलत देख अस्पताल के गार्ड मन गाड़ी रुकवा ड्राइवर ला नीचे उतार 112 ला सूचना देइच, जेखर बाद आरोपी ला पकड़ थाना लेगे गइच, जिहां ओ कबूल करिच कि दारू पिए के लालच म मैं एम्बुलेंस ला चला के अपन दोस्त इहां जात रहेंव। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर रील अच्छा लगत होही त लाइक, फॉलो, शेयर घलो कर देहू।